में इसी मंडली के माध्यम से 7 बजे आरती होनी है। सभी माताएं बहन एक एक आरती सजा करके शीघ्रता पूर्वक मंच पर आने का आप प्रयास करेंगे और अपने दरवाजे पर एक दीप जलाएंगे। हनुमंत लाल जी दीप में विराजमान होते हैं। भगवान की कथा को अपने घर तक ले जाने के लिए दीप का दान जरूर करेंगे। और हमारे बीच इसके बाद में आने वाली मंडली का भी आगमन हो चुका है। रेशमी मानस परिवार, बिरकोनी कोसुम खुट्टा। उसके बाद एक और अंतिम मंडली है, दो मंडली बची हुई है, तो बिल्कुल आप सहयोग देते हुए आने की कृपा करेंगे। बिना प्रकाश के उजाला नहीं होता और बिना दिल के दिलवाला नहीं होता। जो राम नाम के दरबार में ताली नहीं बजाता, वो प्रभु राम का दीवाना नहीं होता। एक बार जोरदार ताली बजाइए, फिर मंच सादर समर्पित कर रहे हैं। कभी शाम है तो कभी सवेरा है, कभी खुशी है तो कभी गम है, कभी दुख है तो कभी सुख है। राम रस मीठा है साथियों, जितना पीना है पी लो, क्योंकि ये जिंदगी चंद लम्हों का डेरा है, ये जिंदगी चंद लम्हों का डेरा है। शिव जी की जय जय, शंकर की जय जय। लाल देह लाली लसे। अरु धरि लाल लंगूल। वज्र देह दानव दलन। जय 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 कपीश्वर। पवन तनय संकट हरन, मंगल मूरति रूप, राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरभूप। तोरे कोरा के लइका दाई, करथंव तोला गोहारी ओ। लाज बचा दे, बिगड़ी बना दे, मोर रायपुर के बंजारी ओ। मोर भीम खोर खल्लारी ओ। बोल दे बजरंग बली महाराज की जय। ग्राम के समस्त देवी देवता की जय। ग्राम के शीतला मैया की जय। महामाया मैया की जय। दंतेश्वरी दाई की जय। श्री रामचरित मानस की जय। श्रद्धेय अपने अपने माता पिता की जय। गुरु गोविंद की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। रामचरित मानस के इस पावन दरबार में बैठे सत्संग के लाभ उठइया शांति शक्ति स्वरूपा माता महतारी मन ला, आयोजक समिति के सबो पदाधिकारी मन ला, आए हुए सबो मेहमान मन ला, नौजवान मन ला, बेटी दमांद मन ला, अवइया जवइया, गवइया बजइया, रंधइया कुटइया, अउ बड़ा ही सुंदर गुरतुर वाणी में आप ला संजो के रखने वाला हमर बस्तर से आए हुए बड़ा सुंदर भाव रखने वाला भाई हमर सुरेंद्र पटेल जी ला, बहुत ही सुंदर आयोजक के हमर सियान, हमर महाराज जी गोस्वामी जी के श्री चरण में, और बहुत ही सुंदर साउंड सर्विस के ऑपरेटर, कैमरामैन सबो के श्री चरण में पारसमणि मानस परिवार पुरानी बस्ती राजधानी रायपुर के ओर से कोटि कोटि नमन, सत सत वंदन, जय जोहार। आइए मानस के बड़ा ही सुंदर चिंतन करन, जो समय मिले हे ओकर सदुपयोग करे के विचार करन। बहुत ही प्यारा से भाव, जे गांव में आप मन ला लगातार आप मया दुलार देथो, हर साल मानस यज्ञ में आप मन ला पूजथो, और ऐसे सुंदर भाव के साथ आज भी आप मया दुलार दे हो। ऐसे बेरा म हमन आज एला गोधूली बेला कथन। अउ ये गोधूली बेला ऐसे बेला हे, अउ बहुत सुंदर बेरा हे कथे एला, ई ह भगवान के बेरा हे कथे। देखो कतका अटपटा बेरा हे, भगवान के बेरा, ई ह भगवान के बेरा हे। अउ अतके बेर हमन हा हमर सब बूता काम मन में फंसथन संझा, अउ ई ह भगवान के बेरा हे कथे भाई महाराज मन। अउ बिहना कुन 4 से लेके 7 बजे तक वो ह बेरा कथे, अउ ओतके बेर नींद परथे। देख, कतका जोर से बनाए हे भगवान। जतका बेर तोला प्रातः काल उठना हे सूर्य के पहले, त ओतके बेर नींद परथे। अउ इही बेरा ह 4 से लेके फेर 7 बजे तक भगवान के प्रदोष बेरा हे। तेमे अतका बेर हमन कोई स्थायी रूप से नइ रहन। गरवा ह खार में नइ रहय, हाँ, वो कोठा म जाथे, मइनसे मन मंच में नइ रहय, वो घर चल देथे। एती तेती बहुत सारा व्यवस्थित में जुड़ जाथे। तभे कथे, जो समय इमे दान कर डारे, वो महादान होथे। सुंदर भाव के साथ आप बैठे हो, एकर लिए आप मैं कोटि कोटि नमन करथों। जतका झन बैठे हो, ततका झन मस्त बैठे रहो। अउ कोशिश करबो आप सबके बीच में सुंदर भाव रखे के। भगवान के जन्म के पावन पर्व के कथा कहना हे। अब सब झन मिलजुल के रहिबो, काबर जन्म होथे त एक मन के आगर रथे, परिवार मन कथे। त मोर हिसाब से लभरक मन घलुक एक मन के आगर रहो, धुन नइ रहो। एक मन के आगर रथे, हमर यहाँ नया मेहमान आने वाला है करके पहले से व्यवस्थित रहते हैं लोग। योग लग्न ग्रह बार तिथि सकल भय अनुकूल। ये बेला, जे बेला में मैं राम कथा कहने वाला हूँ, अउ जतका बेर बैठूं ततका बेर निवेदन करत हूँ आप सबसे, है ना। मस्त सुंदर बढ़िया बना के बैठू, व्यवस्थित बना के, एती तेती रहू ते मन बढ़िया दे हेल्ला लग देख, मान लो जाए ई करे एक ठन साड़ी बांटना रथिस हमन ला। मान लो जाए ई करे एक ठन साड़ी अउ 100 रुपया बांटना रथिस, त तुमन कहाँ बैठे हो? गेट में बैठे हो, दोनों दे आगू में बैठे हो? काकर नाम पहले आना चाहिए? मान लो जाए भैया मन ला सुंदर भाव के साथ कहीं हमला देना है, चलो 1000 रुपया काज के हो जाए या 5500 हमर बस्ती वाला, कहाँ बैठते हैं? वहाँ कर बैठते हैं, दोनों करत हैं। मान लो जाए भुला जाते हैं, मन के भाव देखिए, यही भाव रामायण में कहे, अरे मैं तो यहाँ भी काम आऊंगा, वहाँ भी काम आऊंगा रे पागल, लेकिन मोर नाम से तोला काय एलर्जी ऐसे है, जेमे मोला दूर लेके चलथस, जानो मानो मरे के बाद में कोई कैसे भाव लेके जाथे? बड़े आदमी मरे चाहे छोटे आदमी मरे दाई, एके ठन आज तक मैं सुने हूँ, बड़े बड़े मइनसे ल मरत देखे हूँ, लेकिन एके ठन शब्द मिलथे का, राम नाम सत्य है, सबका यही गत्य है। छोटे आदमी मरथे तेला चैली में लेगथे, बड़े आदमी मरथे तेला मोटर में लेगथे। छोटे आदमी करा लई छितथे, बड़े आदमी करा फूल छितथे। छोटे आदमी ल छेना में जलाथे, बड़े आदमी ल चंदन लकड़ी में जलाथे, लेकिन छेना घलुक जल के राख होथे अउ चंदन घलुक जल के राख होथे। छेना के राख ल घलुक ते फेंकथा, धुन चंदन के लकड़ी ल बटकी ल मांजे बर लानथस बोरी में धर। नीला नन्ना, बस एक ही प्रमाण है माता हो, एला मैं मंच में बैठ के नहीं कहत हूँ, ये आत्मा के भाव है। और रामायण में देखे हो, ये बात ला सत्य प्रमाण करे बर बिचारा रामायण में माता ये है, पुरुष नहीं होय, रामायण माता है, जहां तक हद तक चल देथे। ये तो बढ़िया बैठे हो, ऐसे जगह के रामायण घलुक रथे, जे पी खा के रामायण ऊपर गिरथे, वहू ल सहिथे। एक झन ऐसे घलुक हावे, एक मुठा प्रसाद ल धर के बिना दोना के ओकरे ऊपर चढ़ा देथे खा पी के। अपन ह थारी में खाथे, अउ रामायण में छट्ठी में जाय बर एक मुठा ल धरथे, एकरे ऊपर लैची दाना सब ल एकरे ऊपर मढ़ा देथे, लेकिन वो एक ठन दोना दे के हिम्मत नहीं, वो सब ल सहिथे, चिराथे, फटकाथे, उधर रोड में भेंटात रही, फुतका उतका सब एकरे ऊपर आत रथे, लेकिन एको झन अइसे नावा साफी में अइसे रामायण ल पोंछ दे नी कहाय, सब ल सहे। ओकर बाद भी कथे, एके बार कहि दे रहा कि कलयुग केवल नाम धारा, सुमर सुमर नर उतरही पारा। केवल नाम के लिए माता हे तौन ह हमर पीछू पीछू चलत हे भैया। हऊ मन दे गात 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 थक जथन, तहन कथन हमन नी गाय सकन, ठीक है। और सुंदर भाव से बोलथन कि पीला बत्ती ल जला भैया, हमन हक खा गे हन, है ना? रामायण के हिसाब तक दाई, यही भाव हावे। आज राम जन्म काबर होथे तेकर चर्चा करबो, लेकिन चर्चा करे के पहले प्यारा से भाव। भारत माता के कोरा में एक अइसन दुलौरिन बेटी जेला छत्तीसगढ़ महतारी कथे। छत्तीसगढ़ महतारी के कोरा में कौशिल्या जैसे बेटी जन्म लेके आए हे और कौशिल्या जैसे बेटी कोख में भगवान राम आए हे, जेला आप भांचा मानथो, चरण धोथो, चरण अमृत बना के पीथो। लेकिन इही छत्तीसगढ़ ला चारों दिशा ले राखे हे, वो कोन हे? वो आप हो। कोनो ल महामाई कथे, कोनो ल दंतेश्वरी कथे, चंडी, खल्लारी, बिलई माता, पतई माता, अनेक नाम से आप ला जाने जाथे दाई। मैं वो भारत माता ला वंदन करूं जो सरहद में बैठ के हमर मन के रक्षा करत हे। वो छत्तीसगढ़ महतारी ला वंदन करूं जो प्राकृतिक संग में हमला संजो हे। ये धरती दाई ला वंदन करूं जो हम जैसे पापी बोझ ला बोहो के बैठे हे। वो माँ ला वंदन करूं जो मोला 9 महीना कोख में राख के 10वाँ महीना संसार में लाने हे। और समस्त दाई दीदी मन ला वंदन करूं जो अपन अपन घर मन ला छोड़ के मोर जैसे अड़हा कलाकार के रामायण सुने बर आप आए हो। आवव, बड़ा ही सुंदर भाव के साथ मानस की यात्रा करे के प्रयास करें। तोला बंदव, तोला बंदव दाई, तोला बंदव। तोला वंदंव दाई तोला वंदंव, सूरज देवी सरस्वती तोला वंदंव। तोला वंदंव दाई तोला वंदंव, तोला वंदंव मैया तोला वंदंव। तोला वंदंव दाई तोला वंदंव, तोला वंदंव मैया तोला वंदंव। तोला वंदंव दाई तोला वंदंव, तोला वंदंव मैया तोला वंदंव। ये तोला वंदंव दाई तोला वंदंव, सूरज देवी सरस्वती तोला वंदंव। तोला वंदंव दाई तोला वंदंव, सूरज देवी सरस्वती तोला वंदंव। रतनपुर के महामाई तोला वंदंव, डोंगरगढ़ के बमलाई तोला वंदंव। रतनपुर के महामाई तोला वंदंव, डोंगरगढ़ के बमलाई तोला वंदंव। संबलपुर के समलाई तोला वंदंव, दंतेवाड़ा दंतेश्वरी तोला वंदंव। संबलपुर के समलाई तोला वंदंव, दंतेवाड़ा दंतेश्वरी तोला वंदंव। तोला वंदंव दाई तोला वंदंव, तोला वंदंव मैया तोला वंदंव। तोला वंदंव दाई तोला वंदंव, तोला वंदंव मैया तोला वंदंव। ए तोला वंदंव दाई तोला वंदंव, तोला वंदंव मैया तोला वंदंव। ए तोला वंदंव दाई तोला वंदंव, सूरज देवी सरस्वती तोला वंदंव। तोला वंदंव दाई तोला वंदंव, सूरज देवी सरस्वती तोला वंदंव। चंद्रपुर के चंद्रहासिनी तोला वंदंव, रायगढ़ के बूढ़ी माई तोला वंदंव। चंद्रपुर के चंद्रहासिनी तोला वंदंव, रायगढ़ के बूढ़ी माई तोला वंदंव। हिमकोट खल्लारी दाई तोला वंदंव, घुंचापाली चंडी मैया तोला वंदंव। खल्लारी दाई तोला वंदंव, घुंचापाली चंडी मैया तोला वंदंव। तोला वंदंव दाई तोला वंदंव, तोला वंदंव मैया तोला वंदंव। तोला वंदंव दाई तोला वंदंव, तोला वंदंव मैया तोला वंदंव। ए तोला वंदंव दाई तोला वंदंव, तोला वंदंव मैया तोला वंदंव। ए तोला वंदंव दाई तोला वंदंव, सूर्य देवी सरस्वती तोला वंदंव। तोला वंदंव दाई तोला वंदंव, सूर्य देवी सरस्वती तोला वंदंव। तोला वंदंव दाई तोला वंदंव, सूर्य देवी सरस्वती। तोला वंदंव दाई तोला वंदंव, सूर्य देवी सरस्वती। तोला वंदंव दाई तोला वंदंव, सूर्य देवी सरस्वती। तोला वंदंव दाई तोला वंदंव, सूर्य देवी सरस्वती तोला वंदंव। योग लग्न ग्रह बार तिथि, सकल भय अनुकूल। चर अचर हर्ष जुत, राम जन्म सुख मूल। बोल दे बजरंग बली महाराज की जय हो। चलिए एक बार जोरदार ताली बजा दो सब जन, संध्याकालीन ओकर बर कहाथे। राम जन्म के सुंदर कथा कबो। त कई झन कथे भगवान राम ला जनम ले हे, कई झन कथे प्रगट होए हे, कई झन कथे अवतार ले। ध्यान से सुनो दाई हो, जतका झन बइठे ततका, काबर 1-1.5 घंटा बर बइठबो। अउ 1-1.5 घंटा म कइसे गोठियाथन, काय गोठियाथन, समझ नइ आय। काबर तुलसीदास ला लिखे म 2 साल 8 महीना 26 दिन लागिस कथे। तुलसीदास ला लिखे बर 2 साल 8 महीना 26 दिन लागिस कथे, तेला हमन ला 1 घंटा 30 मिनट में का कथे। अब देखो हमन कतका बड़ व्याख्याकार हन। अब ओतका ल हमन ला कहना हे। अउ एक चीज अउ निवेदन करत हों माता हो तुमन ला, राम कथा अइसनेच बइठ के सुनहू। ये दे तुमन बइठे हो त इसने, जेकर ले हमन कहीं नइ कर सकन, बस इसने। ये दे तुमन बुटुर बुटुर देखत रहू अउ मैं धुंकना का धुंकत रहूं। हमन अउ कहीं नइ कर सकन। नाचा लीला होतिस त हमन कहीं कहीं बन बन के निकलतेन, एमे कइसे करबे ले बता। अउ कई झन आथे ते मन कइसे कथे, "आपका रामायण मजा नहीं आ रहा है।" त मजा नइ आथे त कइसे करन, तोर मुड़ी में बइठ जा। एमे मजाच नइ आ सके भाई, कइसे दोहा चौपाई रही तेला कबे, ये दे बजा के सकी तने दे पांच झन रथन, इसनेच कबो हमन अउ कुछ। अब कई आदमी ल देखे मजा, जइसे ओदे परन दिन एक ठन दसगात्र गे रहेन, एक झन हल्का फुल्का लगा के आगे, कइसे कथे, "आपका रामायण मजा नहीं आ रहा है।" त मैं कहेंव, "तुंहर गा हमन ह दसगात्र म आए हन गा, अब कोन ह मर गे हे, त कल्लई अकन रोवत होत, हमन कल्लई अकन भजन लगा, नहीं आपका रामायण मजा नहीं आ।" त कइसे तुंहर दसगात्र म सोहर गांव, तहन ते कूद कूद के नाचबे। त मइनसे हर जगह मजा खोजथे दाई, अउ कति मजा आना चाहिए, ते बात ला रामायण में स्पष्ट देखे। त कई झन कथे जनम ले, कई झन कथे प्रगट होए, कई झन कथे अवतार ले। नेता मन कर जाबे त नेता मन काय कह देथे, भगवान राम काल्पनिक हे। संत मन कर जाबे, संत मन का कथे, भगवान ला पाए बर तपस्या करे लागही, लोग लइका ल छोड़े लागही, मथुरा कांसी में बसे लागही। कई झन हमन ला पूछ देथे, "तुमन तो 12 महीना रामायण पढ़थो, तुमन राम ला देखे हो का?" इसने आगू में बइठे रहिथे, मैं पूछ देथें, "ते देखे हस का?" कथे, "हाँ, मैं देखे हूँ।" "कहाँ देखे?" "टीवी में देखे हूँ," कथे। धनुष धर के खड़े रहिस कथे। लेकिन हमर मुनगा पेड़ में बइठे कौआ जोरदार चिल्ला के कथे, "अरे मानव।" कौआ किहिस दाई, काली बिहना ल देखहू लभरा वाला मन। अउ आज तक नइ देखे हो कौआ ल, काली देखहू, कौआ कति तनी गोठियात हे तेला। अरे ते मिट्ठू पालथस, मिट्ठू मैना पोसथस ना, ते जिसने कथस तिसने कथे। लेकिन कौआ एक ऐसा पक्षी है जो आदिकाल 5000 वर्ष पहले क्या होने वाला रहिस, वो कलयुग के बात ला पहिली ल पढ़ के बोल दे, वो कागभुसुंड जी है। अउ आज भी नरियाथे, सत्य बात ला नरियाही, अइसे नइ नरियाय कौआ। अउ कति तनी नरियात तेला पहिली देख लेबे। कौआ डायरेक्ट कथे, "मोर से काय गलती होगे गा, मैं कवि मन के काय बिगाड़े रहेंव ते झूठ बोले?" कौआ काटे कथे, "भगवान कसम आज ले मैं झूठ नइ बोले हूँ," कथे। लेकिन बोलइया मन झूठ बोले, कौआ काटे कथे, जब जब मैं नरियाथों तान खाली सगा ही कि कई कई मोला टाल देथे, जबकि मैं सबो व्यवस्था उहाँ बोलत रथों हर बात। त कागभुसुंड जी कथे, "अरे भगवान ला पाना हे ततका परपंच मत कर।" देख कइसे कि जानथो, अगर भगवान राम के दर्शन करना हे तो ये सात कांड के रामायण ला पढ़, बाल कांड ला पढ़बे त भगवान के चरण दिखाई दे। अयोध्या कांड ल पढ़बे त भगवान के कमर दिखाई दिही, अरण्य कांड ल पढ़बे त भगवान के पेट दिखाई दिही, किष्किंधा कांड ल पढ़बे त भगवान के छाती दिखाई दिही, सुंदर कांड ल पढ़बे त भगवान के गला दिखाई दिही, लंका कांड ल पढ़बे त भगवान के मुंह दिखाई दिही। अउ जब ते उत्तर कांड ल पढ़बे तो घुंघरालू बाल में मुकुट लगाए हो मस्तक दिखाई दिही। ए मोर राम, उही रामायण जेला हमन पढ़े बर बइठे। भगवान के अगर दर्शन करना हे दाई, तो सात कांड के रामायण में पता चल जाथे। आज तुमन ल बाल कांड मिले हे, बाल यानी छोटे, कांड यानी घटना, भगवान के छोटे रूप के घटना हे। आज हमन भगवान के चरण में हावन, 25 तारीख के तुमन ओकर मुकुट में पहुंचहू, तभी चरण के प्रताप ला देखहू, चरण काय, ओकर रज काय। ये जतका तुमन बइठे हो ना फुतका में, ये फुतका ओकर रज। तुमन हर मंडली बलात हो, छह ठन मंडली में, एक ठन मंडली में सात झन रथे, कोनो में पांच झन रथे, कोनो में छह झन रथे। हाँ, त सात झन हे तिहां सात गांव के होही, पांच झन रथे तिहां पांच गांव के होही। ये दे हमन पांच गांव के हावन अलग-अलग। त तुंहर गांव में आए हन, त इसने छह ठन मंडली आए हे। हाँ, अउ छह ठन मंडली में अगर हम पांच पांच तो पांच छह का 30 गांव के तुंहर गांव में रज हे, तउन ह झरे हे, एला तुंहर पइसा लगे हे। अउ रामायण नइ सुनबे त काकरो घाटा, काकर होथे घाटा एमे? रामायण वाला के? रामायण पढ़इया घाटा हमर नइ होय, टोटल घाटा तुंहर मन के होथे। का सेती जानथा? बरार कोन करे? तुमन। पइसा पंडाल कोन लगाए हे? तुमन। माइक ल कोन लगाए हे? तुमन। हमू मन आए हन, ते मन पइसा म आए हन। तुमन ल अइसने लागत होही, रामायण अइसने पढ़ दे के, वाह, पइसा म आए हन, पटिस तब आए हन। सोझे लागत होही तुमन ल, पटिस तब आए हन, अइसने बइठार देल कहीं नहीं हो। त घाटा काकर होही जहू त तुंहर। हाँ, अउ हमला काली आग कही को, ते बलाबे त, नहीं तो गोस्वामी गुरु जी बलाही तब नहीं आन, काबर आज हमर मन के पारी हे। अउ जेकर पारी आथे तेल कोनो काटे सकथे का? तन तुमन कथो बढ़िया रिहिस आदमी ह गा, कइसे ढंग के अचानक चल दिस। बाद में केहेल का, काली नहीं रोक डारथे, रोकइया रहे त। अब हमन कहाँ फंसथन जानथो? हमन जीवन में कहीं अभी तक 75% आदमी गुरु नहीं बनाए। हमन काबर फंसथन जानथा दई? काकरो जीवन में गुरु नहीं हे, कोई कोई नहीं पूछे। आजकल के गुरु कोन हे? ए दे हे, ए दे 20-20 हजार के मोबाइल धरे हे, इमे पइसा निकालत हे, इच ओकर लक्ष्मी हे, इच में ओला रद्दा पूछत हे, साग ल कइसे रांधे हे, इच ल पूछत हे, कोन से कलर के पैंट लेना हे, एकरेच हे, पार्सल मंगाना हे, इच हरे, नेवता ल भेजना हे, इच हरे, पूरा संसार भर के ओकर गुरु ई हर बने हे मोबाइल के द्वारा। इच हर, ये सब ल बताथे कि आदमी एकरे भरोसा म रथे, हम पूछ ले। एला काली पूछबे, सब ल बताथे, रस्ता ल बताथे, पइसा ल बताथे, बैंक बताथे, सब ल बताथे। काली ते मोबाइल ल पूछबे, हमन बाप बेटा झगरा हो गेन, कइसे करन कहिके। ये मोबाइल नहीं बताए। हाँ, ये नहीं बताए मोबाइल, एकर क्षमता च नहीं हे कल के भविष्य ल बताए। वो ओतके ल बताथे जतके जरूर। गुरु कोन ल बनाए हन? जो आधार विज्ञान, अइसे गुरु नहीं बनाए। देख, मान लो जा, तुमन ल एक बात कहना चाहत हूँ मैं, हाँ, मैं बने बोलत हूँ, मान लो जा, त कई झन मोला का कथे, ते तो महाराज बरोबर बोलथस। महाराज बरोबर बोलथों का? महाराज नहीं हों। मोर पहनावा हे नाम दिखथों मैं महाराज, मैं मरार हूँ। मैं महाराज नहीं हूँ, महाराज कस गोठियाथों, महाराज मन संग संगत करथों, तेकर सेती गोठियाथों। मोर संगवारी के निकात, लेकिन हमन काय करथन, एक कन हमन ल ज्ञान होथे तहान काकरो भागवत ल पढ़ देथन, कोनो जगह शिव पुराण ल पढ़ देथन, काकरो साखोचार ल पढ़ देथन, कोनो जगह पूजा में बैठ, तब मैं, मोला कई झन का कथे, ते भागवत, तब मैं भागवत पढ़हूँ, तुंहर पुरखा नहीं तरे। मैं भागवत पढ़हूँ, तुम्हर पुरखा नहीं तरे। काबर? मैं मरार हूँ, मैं महाराज नहीं हूँ। महाराज के काम हे वेद, व्यास, पुराण, श्लोक। त ते मोला ये बार मतलब मत बता। कइसे? भई ते हा मोला श्लोक के बारे में मत पूछ ना जी, मोला भागवत के बारे में मत पूछ, मोला ते मुरई के बारे में पूछ। तान मैं तोला बताहूँ कइसे कांदा धरथे ते। तान तहूँ बोबे, तहूँ कमाबे। मोला जिमी कांदा के बारे में पूछ, काबर हम मरार हन, ओला बताओ। अउ महाराज ला ओला पूछ कि मोर पुरखा ल नी तारे हों, त कौन से पाठ पढ़ाओं गुरुदेव, ताकि मोर पुरखा ह मुक्ति मिल जाए, कि ओला पूछ, त वो ओला बताही, काबर वो बताए बर जन्म ले हे, पी खा किंजरे बर नी ले। कलयुग में जितने हम आज अपने आप को गुरु मान रहे हैं ना, कहावत है, गुरु बनाओ जान के, पानी पियो छान के। अगर उस महाराज में विश्वास नहीं है, त भगवान ल बना, 7 दिन में एक झन भगवान ल बना, शंकर भगवान ल बना, गुरु बनथे हनुमान जी ल बना, गणेश भगवान ल बना, दुर्गा मैया ल बना, गायत्री मैया, कोनो ल गुरु बना, अउ हफ्ता में एक दिन वो गुरु के नाम से रह। आज के दिन ल मानथंव, एकरे हिसाब से मैं मार्गदर्शन, त ओला बना, तोला मइनसे में विश्वास नहीं त, न ते मइनसे ल बना, न भगवान ल बना, न कोनो जगह। ओकर सेती भगवान किहिस, भगवान तीनों काम ल करी, जोग लग्न ग्रह बार तिथि सकल भय अनुकूल, चर अरु अचर हर्ष जुत राम जन्म सुख मूल। देवता मन ल किहिस मैं जन्म लेके आऊं, प्रगट काकर करों भाई, प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। वो माँ कर प्रगट होहूं, ताकि वो माँ ल विश्वास हो जाए कि मैं ओकर बेटा बन के आत हूं। अउ अवतार काकर बर लूं, विप्र धेनु सुर संत हिता लीन्ह मनुज अवतार, इकर मन बर अवतार। भगवान तीनों काम ल करे भइया, ते एक ठन काम ल करे कि रोड में रेंगथस नहीं, ओला पूछबे, देवता मन ल कहिस, अइसने ते मृत लोक नहीं, मृत लोक ऐसा लोक है देवताओं, मैं वहां प्रकट नहीं हो सकूं। कइसे नहीं हो सकूं? अरे वो ह ऐसे लोक हे जिहां 9 माह तक गर्भ में रहे लागथे, 10वां माह के बाद जाना पड़थे। ओकर बर तिथि तय होथे, वार तय होथे, लग्न, नक्षत्र, योग सब अनुकूल होथे, तब जाके कोनो ह बच्चा पैदा होथे। साधारण लोक नहीं कहिके देवता मन ल बताइस। अउ तुमन कथो मोला जनम लो, जनम लो, इसने जनम नहीं ले सकूं जी मैं, मैं जनम लूहूं। अउ कब लूहूं? चैत माह में। चैत के महीना, नवमी तिथि, दिन मंगलवार, समय 12 बजे, वो नक्षत्र में मैं जन्म लुहूं। अउ कहाँ लुहूं? अयोध्या में लुहूं। काकर घर लुहूं? दशरथ अउ कौशल्या घर में रहूं। अउ दशरथ अउ कौशल्या कोन ए? मनु शतरूपा ए। ये भात ल रखिस त किहिस, जो प्रसंग मोला मिले हे दाई, राम जन्म के किहिस, योग लग्न ग्रह बार तिथि सकल भय अनुकूल। वो समय आही, मैं जन्म लेके आत हों किहिस। आज कितना सुंदर भाव के साथ रामचरित मानस की यात्रा करथन। आइए, हम भी सुंदर भाव के साथ में चलन, प्यारा से भगवान रामचंद्र जी के सुंदर प्यारा से भजन और भजनों के साथ में चर्चा करे के प्रयास करें। शुरू हो रही है राम कहानी। शुरू हो रही है राम कहानी। प्यास लगी है, भक्ति जगी है, प्यास लगी है, भक्ति जगी है, तुलसी की वाणी। शुरू हो रही है राम कहानी। शुरू हो रही है राम कहानी। इस दिल की अरमान यही है, इस दिल की अरमान यही है, इस दिल की अरमान यही है। प्यास लगी है, भक्ति जगी है, प्यास लगी है, भक्ति जगी है, तुलसी की वाणी। शुरू हो रही है राम कहानी। शुरू हो रही है राम कहानी। की जय हो। ताली बजाइए एक बार। और भजनों के साथ में आप ताली से सम्मान, मोर बर मत बजाओ, तुंहरेच मन बर बजवात। त रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, देवता मन ल किहिस कि मैं जन्म लूं, तो जन्म, देखो, एक बहुत सुंदर बात, जन्म अउ मरण, सब झन बइठे हो, मस्त सुनत हो, कथा से व्यथा दूर होथे, सुनत रहो। जन्म मरण, ये बताओ, जब हमला चिता जला के सकथे, तहन संझा कुन हाड़ा लाने जाथे, धुन 3 दिन के बाद जाथे? 3 दिन के बाद जाथे ना, त 3 दिन के बाद हमर आस पूरा आगी ठंडा हो जाथे। ओकर बाद तोर शरीर के नस नस के जहां जहां तोला पांच स्थान जगह के हड्डी ल उठा के अस्थि में लेगथे, है ना? ये जन्म मरण में भाव दिस रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास किहिस, बरसहि सुमन अउ सुवन जल साजी, अउ गाहहि गगन दुमदुमी ये बाजी। भगवान जन्म मरण ल दुनों म बताए। जन्म लेबे तब भी बरा भात खाबे, अउ मृत्यु होथे तब भी बरा भात खाबे, अउ जन्म में भी खटकरम करवाबे, मृत्यु के बाद भी खटकरम कराबे, तब मनुष्य हा ओला मुक्ति मिल सकथे जीव। देखो कइसे बना। अब जन्म में भी दुमदुमी बजवाइस भगवान, देखो ओकर जन्म में भी दुमदुमी बजात हे। स्तुति करि नाग मुनि देवा, अउ बहुविधि लवहि निज निज सेवा। स्तुति, देखो वंदना, स्तुति, मंगलाचरण, है ना? स्तुति एक अस्थि होथे हमर मन के, जे अस्थि ल हमन लेके घूमथन, अउ इही जन्म में स्तुति होथे। अब इही स्तुति के सुंदर भाव हे, जेमे मस्त मृदंग बाजत हे, शंख बाजत हे, बिनती करत हन, अउ अस्थि ल धर के आथन त श्री राम जय राम जय जय राम। बस, एकर बाद अउ एको ठन गाना गाथन का, राम नाम सत्य है सब। यहाँ पर रामचरित मानस में किहिस, अरे मानव, मोला भी मृत्यु होना पड़ही, सबके भाव ल देवता मन कर रखिस। मैं जन्म लेके हूं त महूं ल फेर मृत्यु होना पड़ही। अब भगवान के जन्म में भाव कइसे समस्त देवी देवता मन ल बताइस, खाली पाप बड़े ल भगवान जन्म नी ले, खाली पाप बड़े ल भगवान जन्म नी ले, अच्छा माँ बाप बने ल घलो भगवान जन्म लेथे भइया। हमन अच्छा माँ बाप भी बहुत कम बनथन। हाँ, अच्छा माँ बाप भी नी बन पान हम। हमर करा अतका कन समय नी के हमन लइका ल सही शिष्टाचार दे के, अतका अतका हम बिजी हो गे हन, अतका बिजी हो गे हन, हमर लइका काय करत हे, काकर सन अनादर गोठ गोठियाथे, का भाव। अभी भी देखबे, कई घर में ऐसे देखे मिलथे, खाना, संझा का खाना ला एक, अभी तक देखबे, एक ठन बात कहना चाहत हूँ तुमन ला, जीवन में भले अभी कई बार नहीं, लेकिन मैं कम उम्र में छोटे बात बता देता आप ला। कैसे? एक टाइम के भोजन ला हमन कम से कम परिवार भर एक टाइम के भोजन ला हमन ला संग्रह करना चाहिए। रात के ला एक टाइम के भोजन ला हमन ला पूरा परिवार एक जगह बैठ के खाना चाहिए, ताकि हमन ला ओमे पता चलथे कि कोन खात हे, कोन नी खात हे, तब ओमे जानकारी होथे कि परिवार में का हे। हमन कैसे खाना खाथन? लइका मोबाइल धर के बैठे हे ना, हाँ बैठे रहन दे, वो अपन हिसाब से पढ़ाई करत हे। बाप अपन मोबाइल धर के वो बैठे हे, सब परिवार तिड़ी बिड़ी थन, जेला जरूरत पड़थे ते अपन निकालवाइस, भोजन करिस, अपन अपन व्यवस्था हो जाथे। हमला अभी तक परिवार के चिंता नहीं रहा है, न समाज के चिंता नहीं रहा है। आज बता, 3 दिन के रामायण लगे हन, ते खाली आयोजक मन बर हे, धुन मंडली वाला बर हे? एमे पूरा लभरा कला के जीव जंतु मन के कल्याण बर ये यज्ञ ल रचे गे। अउ यह यज्ञ, हाँ, चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण का निचोड़ जहां रस जुड़ा हुआ है, छवो शास्त्र ग्रंथन को रस। हमन पढ़थन भैया, बोलइया मन भले बोल देथन, लेकिन एको ठन बात ह ऐसे लग जाथे कि हाँ, ये बात ल करना चाहिए, त हमर मन के योगदान बनना चाहिए। भगवान किहिस खाली पाप नहीं, अच्छा माँ बाप बने। अब आज के में ये भाव नहीं मिल पाइस, त किहिस माता कर प्रगट होइस, भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। प्रगट होइस कथे, माता कर प्रगट होए के बाद में चार भुजा शंख मस्त गदाधारी भले चक्र सुदर्शन चलत हे। माता देखिस, कैसे प्रगट होइस, कौशल्या ल उठाइस, कौशल्या उठ। अब कौशल्या कोन हे? मनु शतरूपा हरे, ये मांगे रहिस वरदान में। विष्णु भगवान कथे, हजारों साल तक तपस्या करेस मनु जी, शतरूपा, बोलो का चाहिए? हमन काय मांगथन? मनु शतरूपा काय मांगिस जानथस? शतरूपा कथे, मोला संसार के कुछ वैभव सुख नहीं चाहिए, ना मोला ताकत चाहिए, कुछ नहीं। अगर देना है प्रभु, तो मोला वो सुख दे, जे सुख के लिए मैं तड़पत हूं। कि त का सुख चाहिए किहिस? अगर मोला देना है वरदान, त ये वरदान दे कि तैं मोर बेटा बन के आ, मैं तोला 9 महीना कोख में राखों, 10वां महीना संसार में छोड़ों। दिन रात तोला मोर नैन के आघू म राखे रहंव, तोर बर लोरी गांव, तोर बर पलना झुलांव। भगवान वादा करे रहिस ओ समय मनु शतरूपा ल, ठीक है, तें अयोध्या में जा, तुमन जन्म लो, तीन भोग, तुंहर तीन पन के भोग ला भोग दे रहूं, अउ चौथे पन में आहूं। भगवान राम भोग से नहीं आए, योग से आए। अउ कहां से आए? योग से। योग से कैसे? खीर के माध्यम से भगवान जन्म। चौथे पन में भोग नहीं हो, योग होता है। चौथे पन में भगवान आए हैं दशरथ घर में, तो योग से आइस, जहां तपस्या, योग, पश्चाताप जुड़े हुए हैं, ऐसे भाव रामचरित मानस में बताए। अब किहिस प्रगट होए के बाद माता कौशल्या कथे, अकबका गे गा, भगवान एकदम सौंहत खड़ा हो गे। ओकर बाद स्तुति करिस। एमे लिखे हे भाई, कहा दुई कर जोरी स्तुति तोरी, केहि विधि करहूँ अनंता। कोन विधि से तोर स्तुति कर? तब स्तुति करिस। कौन सी स्तुति करना चाहिए? कोनो गर्भवती रथे न दाई, निवेदन करत हों, ओला चिल्लाहू मत। अपशब्द ओकर करा ज्यादा बोलहू मत। मंदिर देवाला मस्त बार बार लेगते रहू। गर्भवती महिला ला सात्विक भोजन खिलाना, हाँ, मीठा मीठा बात बोलना, भगवान के चेहरा हर समय ओकर मुखौटा में रहना चाहिए। आने वाला संतान हे तौन सर्विस कर्मदायक होथे, एम जान ले। चार पहर दिन में होथे, चार पहर रात में होथे, अउ आठ पहर के बीच में जन्म होथे हमर मन के। ये बात ल लिखे हे कौशल्या हे तौन स्तुति करिस। कैसे, कैसे स्तुति करिस? श्री रामचंद्र कृपालु भज मन हरन भव भय दारुणम। नव कंज लोचन कंज मुख कर कंज पद कंदारुण। कंदर्प अनगित अमित छवि नव नील नीरज सुंदरम। पट पीत मानव तरित रुचि सुत नौमि जनक सुतावरम। भजु दीन बंधु दिनेश दानव दैत्य वंश निकंदन। रघुनंद आनंद कंद कौशल चंद दशरथ नंदन। सिर मुकुट कुंडल तिलक चार उदार अंग विभूषणम। अजानुभुज सर चाप धरि संग्राम जित खर दूषण। कौशल्या माता सुंदर वंदना करिस और वंदना भाव के साथ में हृदय से नमन करिस, त कथे, प्रभु, ते इसने चार चार ठन हाथ बना के जन्म लेबे, त मोर अयोध्या म कइसे होही? त कथे, त मैं कइसे जन्म लों? या बड़ा विचित्र अस, इहाँ मूल नक्षत्र म लइका जन्म लेथे, तेला तरिया म फेंक देथे, अउ ते चार चार ठन हाथ जन्म बना के लेबे, त मोर अयोध्या म का इज्जत रहि जाही? त काय करों मैं ह? ते लइका बन, कइसे भी। माता पुनि बोली सो मति डोली, तजहु ताज यह रूपा। ये रूप ला तो छोड़, एला ते देवता मन कर देखाबे, मोला मत देखा। अगर बनना हे त लइका कइसे? कीजे शिशु लीला अति प्रिय शीला, यह सुख परम अनूपा। ते लइका बनबे त लइका के सुख मोला मिलही, त मैं तोला काय बर बलाए हों? भगवान सट ले रूप ला नुका दिस, अब मस्त प्यारा से गोरा नारा श्याम कलर के भगवान बढ़िया सुंदर से लइका बन। अब लइका बन के बुटुर बुटुर देखत रहा, त कौशल्या कथे, त अइसने लइका मन बुटुर बुटुर देखथे, ले बता, त काय करों? सुनि बचन सुजाना रोदन ठाना। रो किस, मोर बात ल सुनत हस ना, अउ रो, ते जतके रोबे, ओतके मोर ऊपर ममता जागही प्रभु किहिस। देख कतका सुंदर बात बोलत। लइका जतके रोथे ना दाई, तुमन कउवाथो, जतके रोथे जन्म लेके बाद, ओतके माँ के अंग अंग में ममता जागथे ओकर बर। रो किस, अउ रोइस भगवान, या रोइस, या रोइस, किल्ली पार पार के भगवान जब रोइस, तब कौशल्या का बात बोलिस जानथो? का बोलिस? अब रोवत रोवत मोर पेट ला लात मार प्रभु किहिस। देख कितना सुंदर बात बोलिस। रोवत रोवत मोर पेट ला लात मार। जब महतारी के पेट ला लइका लात मारथे, 10 ठन घर ला बताथे, मोर लइका आज मोर लात मारिस किहिस। अउ जे दिन कोनो लात नी मारे ना दाई, दौड़त दौड़त डॉक्टर करा चल देथे, मोर लइका कइसे मोला काली लात नी मारत हे। देख, पेट में रबे त लात के भूखे रथे। जब तेह उही लइका जन्म देथे, जवान होगे, बेटा बहू आगे, तो मीठा बात के भूखे रथे, भात के भूखे नी रहे, मीठा बात चाहिए ओला। हाँ, भात मत दे दाई, मीठा बात दे। दाई ददा मन डोकरी डोकरा उमर में नी होय वो। आज के दाई ददा मन डोकरी डोकरा उमर में नी होय, कामे होथे जानथस? फिकर में होथे। हाँ, आज के औलाद ह भात तो मीठा नी दे सके, अउ आखिरी में बात भी मीठा नी दे सके। ये नौबत लान के खड़ा कर दे। आज भी छोटे छोटे लइका ल मैं देखे हों, आ न बेटा कही, मत जा न बेटा खेले बर कही, तो आजकल के लइका मन कइसे कथे जान, मोर दिमाग ला खराब मत कर कथे। वो टूरा ल घलुक पता नी ओकर दिमाग कति करा हे, ते महतारी ल दिमाग बता। हाँ? रट ले अइसे जवाब दिही, जेमे त किहिस, पेट में रथे त लात के भूखे रथे, जन्म धरिस तो मीठा बात के भूखे रथे। भगवान ल किहिस, प्रभु, लात मार किहिस, भगवान लात मारिस, अउ लात मारत मारत कथे, एक ठन बात पूछना चाहत हों किहिस, तुमन कथो ना रामायण सुने ल का फायदा? तुलसीदास हर चौपाई मन में अच्छा अच्छा बात ल बस छोड़ के गे हे। कथे, ते तो मोर पेट में आ गेस, अब ते मोर अयोध्या म रबे, त तोर बैकुंठ लोक में, क्षीर सागर में कोन बइठही प्रभु? देख, कतका सुंदर बात बोली। त कोन ल बइठारे जानथो का? हमन तो अब्बड़ लड़ई होथन कुर्सी बर ना। देख भगवान कइसे कुर्सी में बइठारे, कोन ल? तोर ओ सिंहासन में कोन बइठही? ओ सिंहासन तो खाली रहि जाही। त ई करा छंद में लिखे हे भइया, पढ़इया मन पढ़हू, ई छंद में लिखे हे आखिरी। यह चरित जो गाही हरि पद पाही। ये चरित्र ल जो गाही अउ सुनही, वो मोर पद में बइठही किहिस। देख, ये पद में कोन ल बइठारे हे? हमला। मैं बताए ना, हमन एकर लायक हन भइया? हाँ? हमन इसने लायक हन? अरे, हमर मन साफ नहीं है, तन साफ नहीं है, विचार साफ नहीं है, उसके बाद भी आप चंदन लगा के वहां से सम्मान पूर्वक मोला ये ब्यास गद्दी में बइठार दे हो। बताओ, तुमन वहां बइठ के सुनत हो, तुमन जमीन में बइठे हो, जमींदार हो, मोला चौकी ऊपर बइठार दे हो, चौकीदार हो। हमन एकर लायक हन? एको झन में आए त लबरक मन नी पूछिस ते का सगा अस भइया, तोर कतका कन संपत्ति भइया, कोनो नी पूछिस। डायरेक्ट मंच में सम्मान पूर्वक संचालक द्वारा हमला बइठा गे। एला कि यह चरित जो गाही हरि पद पाही, ते न परही भव कूपा। देख भइया, तुमन सुनत हो ना दाई? अभी एकरा मंच में बइठे हन लबरा के, ये दे, इहां कलयुग दिखत हे का? एकरा कलयुग दिखत हे? एक ठन कलयुग नइ हे। का सेती जानथस? कलयुग के एकरा आए नइ सके। काली तेहा रामायण सिरही तानी हे, ऑर्केस्ट्रा लगाबे, तुमन ल कलयुग बलाबे। परन दिन रामायण सिरही 26 के बड़े जान ऑर्केस्ट्रा लगाबे, चार ठन अंडररोल वाला मन आगू म आ जाही। ओला मालूम हे, हमारा अंडररोल का यहाँ रोल रहेगा। अब इहाँ कोनो आ जाही त ओला खुद ला शरम लागही, काबर अंडा ल फोर के कोनो रामायण वाला निकलिया नइ खवाए सके। ओकर सेती इस भाव की मंच के भाव हे, तो रामचरित मानस के चर्चा हे। बहुत सुंदर, समस्त ग्रामवासी बड़ा सुंदर भाव के साथ में राम जन्म में हम चर्चा करत हन और भगवान के जन्म के भाव लेते हुए यहाँ कुछ विराम होही, जेमे आरती में सम्मिलित होना है। तो समस्त ग्रामवासी से निवेदन करत हों, आप आरती में सम्मिलित हो जाइए और एती ओती सब गे हो ते मन आ जाओ। और बहुत बढ़िया बेरा में भगवान के जन्म चलते चलते भगवान जगदीश हरि जी के सुंदर हमर महाआरती के शुभ भाव दे हो, तो मैं निवेदन करना चाहत हूँ, हमर महोदय जी आयोजक समिति द्वारा आदेश मिले हे, मोर आवाज जहाँ तक जात होही दाई हो, सब झन आ जाओ, आसपास में एती ओती सब बइठे हो ते मन सब मंच में आ जाओ, आरती लेके आ जाइए। और निवेदन करूँ, डेली आरती लाने करो माता, हाँ, डेली आरती सुबह के जतका उसरथे सुबह आ जाए करो। हाँ, संध्याकालीन के कम से कम, सुबह नहीं आथो ते मन संध्याकालीन कम से कम 3 दिन तक आरती लाना। घर के दरवाजा में हमर उद्घोषक कहत रहिस ना, दीपक जब बिल्कुल जलाना, अउ दीपक ल सोझे मत जलाना, गोबर पानी में पहली लीप लूहू, तब दिया ल मढ़ाहू। अउ बढ़िया बनही तुंहर का कहीं न कहीं सादा फूल उल होही, बढ़िया बना के दीपक जलाना। काबर 3 दिन तक राममय होना है, 3 दिन तक राममय होना है। अउ इस राममय का धीरता, कितनो भी हम गलत करे होबन, साल भर में हमर से कोई भी अनुचर गोठ बात से, तरीक से, भाव से, खान पान कोई से अनुचित गलती होय रथे, वो तुंहर ई यज्ञ कुंड में खतम हो जाही। ओकर सेती तुमन एक एक पैसा, 200, 500, 400, 1000 रुपए, ऐसे सब जोड़ करके यज्ञ ल रचे हो दाई। ओकर सेती ये में बिल्कुल सम्मिलित होय करो। अब ये में साधारण भाव नहीं है, भले साधारण भाव से हम बोलत हन, लेकिन सामान्य भाव से नहीं, एक यज्ञ है। निवेदन करूं आप सबसे, चलिए तो आप आरती अगर सजा दे हो तो बहुत बढ़िया, 7 बजे के आरती, फिर ओकर बाद फिर कथा ल थोड़ा विस्तार पूर्वक फिर चर्चा करबो, ताकि आप ला सुने में भी अच्छा लागी। अभी भगवान के कथा ल कर सुंदर भाव से रखथन। तो चलिए संचालक महोदय जी, आप अनुचित भाव से, आप सुंदर भाव से आप चर्चा कीजिए। और चलिए आरती तैयार हो गई। हाँ, इति ओति हो ते मन आ जाओ। अउ यहाँ तो माता मन बैठे हो, बहुत बढ़िया। अउ मोर आवाज जात होही, समस्त ग्रामवासी से निवेदन करत हूँ, आप आरती लेके आ जाइए। काबर संध्या आरती एक बहुत सुंदर बेला है, और ये शुभ आरती कहे गए ना, ये में प्रेम बंधाथे दाई, प्रेम बड़ा सुंदर आपस में बढ़थे। एको साल, मतलब साल भर में एको दिन हमन इसने देख, समाज में शादी होही, समाजे समाज जाथन, एक दिन खवा दी त जाबो। समाज समाज के होथे, गांव में समाज समाज जाथन, लेकिन एक रामायण है, जिहां 3 दिन सब समाज एक जगह बैठथन अउ मानवता के एक पहचान देथन दाई, अउ राममय हो जाथन एकदम सुंदर भाव के साथ। ये एक पहला एक मंच है भागवत रामायण, जहां हम एकाग्र होकर के एक समाज बैठथन अउ कोनो नहीं पूछन ते का जात हस कि सब ल बराबर रूप से भगवान हे तौन आदर पूर्वक सम्मान देथे। इहां कोई छोटे बड़े नहीं रहन। और ऐसे सुंदर भाव के साथ चलिए, हम चाहथन आरती में सम्मिलित हो जाइए। और आरती सज गई हो तो फिर इधर उधर सब बैठे हैं, सब आ जाइए मंडल में, जो मंडप सजा हुआ है। और बहुत सुंदर स्थान है आपके लभरा गांव, तो अतका साल ले रामायण होत देखथों, बढ़िया घेराव और बहुत अच्छा व्यवस्था। तुंहर गांव के लइका मन ल भी महाराज जी अच्छा संस्कार दे हे, पानी कांजी सबके लिए व्यवस्थित के पूछथे। और हम आपके गांव ल मैं, हमर गांव के तारीफ नहीं करत हों, लेकिन बहुत जगह के लइका मन पूछबे नहीं करे, सुते रथे, लेकिन तुंहर गांव में लइका मन बढ़िया पानी कांजी पहले से पूछ लेथे, जो जो चाय पानी मंगाबे तुरंत लेके आ जाथे, बाजा रुंजी ल धर के लेके आ जाथे। ऐसे संस्कारित गांव, ये रामायण के एक सुंदर एक प्रतिफल है, जिसे हम श्री राम, श्री राम। चलिए, बहुत सुंदर स्थान बना के बैठ जाओ और सुंदर भाव के साथ रामचरित मानस के भजन भाव के साथ में फिर। बजरंग बली ने झूम के जलवा दिखा दिया। सोने से जड़ी लंका को पल में जला दिया। बोल बजरंग बली की जय। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली मा नाम हे। अंजनी के दुलरवा तोर अजब नाम हे। अंजनी के दुलरवा तोर अजब नाम हे। अंजनी के दुलरवा तोर अजब नाम हे। छाती ल चीर देखाए ओमा सीताराम हे, ओमा सीताराम हे। चलाए। कतका हे तोर शक्ति कोनो पार नहीं तो पाए। कतका हे तोर शक्ति कोनो पार नहीं तो पाए। रूप धरे बानर के पूँछ लामे हे। रूप धरे बानर के पूँछ लामे हे। रूप धरे बानर के पूँछ लामे हे। छाती ला चीर देखाए, ओमा सीताराम हे, ओमा सीताराम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बली, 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 जय हो बजरंग बली। बली, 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 जय हो बजरंग बली। सीता के खोज करे बर कूदे जी तैं ह लंका। सीता के खोज करे बर कूदे जी तैं ह लंका। लंका में तैं ह जाके जग में बजाए डंका। लंका में तैं ह जाके जग में बजाए डंका। सीता हरण रावण चुकाए दाम हे। सीता हरण रावण चुकाए दाम हे। सीता हरण रावण चुकाए दाम हे। छाती ला चीर देखाए, ओ सीताराम हे, ओ सीताराम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बली, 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 जय हो बजरंग बली। बली, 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 जय हो बजरंग बली। मंगल के दिन तोला सब भगत मन मनाथे। मंगल के दिन तोला सब भगत मन मनाथे। लाली सिंदूर माँ के तोरे अंग भर लगाथे। लाली सिंदूर माँ के तोरे अंग भर लगाथे। तोर चरण में प्रभु जी चार धाम हे। तोर चरण में प्रभु जी चार धाम हे। तोर चरण, तोर चरण, तोर चरण, तोर चरण, तोर चरण। तोर चरण में प्रभु जी चार धाम हे। छाती ला चीर देखाए, ओ सीताराम हे, ओ सीताराम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बली, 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 जय हो बजरंग बली। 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 गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बोल दे सियावर रामचंद्र की। तो रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, भगवान हे तउन प्रगट होइस, प्रगट होए के बाद अवतार काकर करा लिस? अवतार के सुंदर बात चलत हे, है ना? काबर कथा प्रसंग के सुंदर रसपान कराए रहेन दाई, है ना? अउ बढ़िया मध्य जगह में भगवान के सुंदर आरती करे हन। अउ आरती के बाद अब बइठथन कथा के सुंदर ओ भाग, जे भाग में बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपाल। रामचरित रामचरितमानस में भगवान किहिस, मैं ये चारों झन के लिए मैं अवतार लेंव, लेकिन माया से जड़ित, माया से रहित। भगवान भी माया नइ छोड़िस, हमन छोड़ सकथन का? कइसे छोड़ डारबोन माया ला? ध्यान देना मस्त, हाँ, बढ़िया भाव के साथ ध्यान दो, प्रसाद तुम्हर कर चल दिही, प्रसाद ल खाहू, मोर तनी ध्यान दो। का हमर 10-15 मिनट बाँचे हे, तान हमर हो गे, पीला जली तान हमन हा चटनी डारबो आमा के। बताए बात बने। अउ अब 1 घंटा, 1.5 घंटा सिरा गे, अइसे मत कहो, ओकर बाद भी मोर 2 घंटा हो जाही। अब मैं ओकर सेती सब झन ल बतात बतात अइसे राखे रथों, कम से कम सुनत रहा, वो तान बाद में नइ मिले। हाँ, ओकर बाद सोचे लाग जाथे आदमी ल। बाबा गोस्वामी तुलसीदास किहिस, मैं रामायण में एक भाव रखे हूं किहिस तुम्हर लिए, इतना सरल हे दाई। रामायण में अभी तक अइसे कोई बात नइ लिखिस हो, भगवान कसम कोई बात ला नइ लिखिस रोक टोक। ते 21 दिन ले उपास रहा, ते दे करा कहीं अउ चढ़ा, ए दे का अगरबत्ती। अरे जे उपास नइ रिहिस ना, अगरबत्ती नइ जलाइस, ते सबरी ल नौ ठन भक्ति दिस भगवान राम, नौ भक्ति। जे 12 महीना ओकर सेवा करिस सीता हा, हाँ, 9 महीना ल कोख में राखिस कौशल्या हा, दशरथ हा राम राम कहिके मर गे, तेला नौ भक्ति नइ मिलिस। सबरी कति कर बइठे रिहिस भीलनी ते हा, न कोन जनी कतका बेर पूजा करे हे, न एक ठन श्लोक नइ लिखाए हे ओकर। एक ठन श्लोक नइ बोले हे सबरी हा। उसके बाद भी भगवान ने उसे नौ भक्ति प्राप्त। का वो भगवान बर अटपटा दुनिया भर दिखावा नइ चाहिए, वो तो सरल हे जी। जेला मर्यादा पुरुषोत्तम राम कथे। त विप्र, विप्र याने ब्राह्मण। ओतका बेर बात ला रखेंव ना मैं हा ब्राह्मण मन के। भगवान काबर ब्राह्मण मन बर जन्म लिस? त खाली ब्राह्मण मन बर लिस, हमर बर नइ लिस, हमरो बर लिस। ब्राह्मण में क्या है? दरिद्रता जी। तो दरिद्रता उसमें भी है, हमार में भी है। हमरो में दरिद्रता हे भाई। वो तो मांग के खाथे। 1 लाख दक्षिणा देवे तो पार भी ओकर मन के आदत हे। अउ होतिस का जजमान कि बिचारा मन कथे। अउ ते हा तोर दरिद्रता अउ झन पूछ, लुका के खाथस। ते हा विचार करके देख, ओतका बेर बात ला रखे रहेंव ना मैं हा। मैं सोझे में नइ आए हंव, पइसा में बात करके आए हंव कि केहेंव ना। भले रामायण पढ़े आए हन, पइसा में बात करके आए हन, पटिस तब आए। नइ पटतिस त नइ आतेंव। हाँ, हमला बात करिन। अउ बिल्कुल जानत हे मंडली वाला, कहो, खंगे के बाद नइ, तोला लागत होही उसने हमन अम्मर झम्मर पीतम्बर पागा चंदन लगा हस महाराज, हमन लागत भले, लेकिन हमन मन में स्वार्थ जुड़ा हुआ है। वैसे ही भगवान ने माया रहित रचना करे बर विप्र याने ब्राह्मण ओकरो बर ले हों, अउ ओकर बाद में बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, ओकरो बर जन्म ले हों जो दरिद्रता छे। दरिद्र म बहुत सारा चीज मन छिपे दाई, जेला 12 महीना हाय, ओकरो बर मैं ले हों, ओकरो बर मैं खड़ा हों, नइ हों वाली बात नइ। अब का किहिस, विप्र धेनु, धेनु याने गाय, गाय के बछड़ा आथे, बछड़ा के बइला बनाथन, अउ बइला बना के हल चलाथन, हल चला के अन्न, गेहूं, जो भी हे तुल उपजल, कर्म से ओला तैयार करथन, करथन ना, ये कर्म प्रधान, ओकरो लिए ले, गाय के लिए भी मैं जन्म ले हों। आज अगर सबसे ज्यादा कष्ट में हे कोई त बताओ, कोन हे ज्यादा? गाय। काबर हमन सब बनाथन भइया, सब बनाथन। हमर घर ना धान नापे काठा नइ हे, ना धान राखे कोठी। तोला बंदाऊं कौशल्या महतारी। तोर कोरा में राम खेलत हे। करिस समस्त देवी देवता, धन्य हे माँ कि भगवान ला लाय के सुंदर भाव दिस अउ धन्य मानिस। देखो, हम कोन ला मानथन? कहिस विप्र धेनु सुर, सुर याने देवता, देवता मतलब कामना, जे देवता जादा देथे ते देवता ल हमन जल्दी मानथन, मानथन धुन नी मानन? हाँ, ती करा कहि दे कोनो ला, ओदे करा शंकर भगवान निकले हे, माटी ल चुपरबे तान कनिहा पीरा छोड़ देथे कि। ओ मइनसे ह ना, ये परसदा के मंच ला छोड़ के माटी ल चुपरबे अउ चुपर के सुतही। होरिस धुन नी होरिस घटना? हाँ, ओदे करा एक जगह निकले रहिस, टरक टरक माटी लान रहिस, अउ लान लान के सब झन राख के चुपरत हे। एक झन ले पूछेंव, "तोर कनिहा पीरा छोड़िस जी?" कथे, "हाँ, छोड़िस।" कथे, "बढ़िया लागत?" "बढ़िया नी लागत बाबू, वो माटी हे, ठंडा ठंडा लागत हे, चुपर के सुते हे, नी छोड़े तोर कनिहा पीरा।" ते वइसने विचार कर, नहीं, जहाँ होना चाहिए जो भाव, वहाँ तोर नहीं है। जे ह जादा दिखत चकाचौंध, जैसे आज विचार करके देखो, हाँ, हम कहाँ दिसौं करथन, शहर होना चाहिए। गाँव के मन अपन आप ल एकदम छोटे समझ, जाके देखबे शहर कैसे, शहर में पलथन हमन। तुमन ल लागत होही पारस भैया राजधानी रायपुर ले आए हे, ओकर सेती एकदम व्यंग समझा, मैं समझात नहीं, तुमन ल बतात। हाँ, शहर में चलत हन, ओकर सेती गोठियात हन। कैसे? शहर में पैसा हे, शांति नहीं हे, अउ गांव में पैसा नहीं हे, लेकिन शांति अउ एकता हे। तुंहर एकता बता दी, देख, मस्त बैठे हो अउ बैठ करके एक जगह रामायण सुनत हे, तुंहर गांव के पहचान। तुंहर गांव में गाय ला पालथो, कुकुर आवारा घूमथे, हमर शहर में गाय ह आवारा घूमथे, कुकुर ला पालथे। तुंहर गांव में अनपढ़ व्यक्ति गाय चराय जाथे, हमर शहर में पढ़े लिखे मन कुकुर चराय जाथे। अउ जतका भाषा कुकुर के समझही, तोर ला नी समझ। मोर घर के बगल में डोकरी डोकरा लकवा मार दे, बिहना ले चिल्लाथे डोकरी डोकरा, "मेरे लिए कुछ लेके आ जा बेटा, बहू नाश्ता लेके आ जा रे," कि बिहना ले चिल्लाथे, लेकिन का मजाल ओकर बेटा बहू मन सुनथे। अउ ओकर बहू अपन सास ससुर ला खाय बर नी दे, अउ काबर खाय बर नी दे जानथो? खवाही तहन जतानही कोन? ओकर अक्कल ला देख, खाना दिही जतानही कोन, त खाय बर नी दे। अउ ओकर बहू बेटा दूनों झन बड़े बड़े कर्मचारी हे, फुल पैसा। तें नी पतियाबे, उमन एक ठन कुकुर पोसे, वो कुकुर ह 45,000 के कथे, हमन एक जोड़ी बइला ले डारथन, ततका म कुकुर ला ले, 45,000 के कुकुर हे। वो कुकुर ह मस्त, बड़ सुंदर हे, नान नान पाँव हे, लंबा लंबा बाल हे, बुटुर बुटुर देखत रथे। वो कुकुर ह 80 लाख के कार में घूमथे, BMW में। भगवान कसम, मैं वो कुकुर ला देखथों अउ मैं सोचथों, मैं तोरो पुरती नहीं रे कुकुर। हम तो खेत खार ला बेंचबोन त तोर कार ला छुए नहीं सकन, ततका म ते किंजरत। आल फैसिलिटी कुकुर। तें नी पतियाबे कुकुर बिहना कुन याऊं, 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 याऊं करथे। अरे, इसको बाहर लेके जाना पड़। त कुकुर के भाषा ल समझत हस बेटा, अउ दई ददा के भाषा ल नी समझत हस। जे दिन दई ददा के भाषा ल समझबे, तबे रामायण हा समझ में आही, नहीं तो रामायण तोला समझ में नहीं आय। काबर? जहाँ माता पिता हंसते हैं, वहीं भगवान बसते हैं। ये भाव है रामचरित मानस। अच्छा, अच्छा, हाँ, ले गा दो। हाँ, बढ़िया। तो रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास की जहाँ तक भाव हो सकथे दाई, ओकर सेती भक्ति में रसमय होना चाहिए। और ऐसे सुंदर भाव जहाँ तक जुड़े हैं, आइए हम भी सुंदर आप आदेश से मोर आयोजक समिति द्वारा वो गीत के सुंदर भाव के साथ में गात हों। काबर भैया वो गीत ला गा देते बढ़िया रहिस काथे, काबर बहुत टाइम के साथ में चलत हन, चर्चा तो होते रही। छत्तीसगढ़ के वो गीत ला गात हों, जे गीत ला आप फरमाइश करत हो। आज छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी नहीं बोले, जाके देख, नेपाल ले हे नेपाली में गोठियाथे, राजस्थान ले राजस्थानी में गोठियाथे। हमर छत्तीसगढ़िया मन ला शरम लाग, छत्तीसगढ़ी गोठिया बर लाज लाग। मानस के राजहंस, जे छत्तीसगढ़ी में हमन बोलत हन ना, इही बोली सुन, नहीं त हमर सुंदर सुंदर गीत संगीत हे। हाँ, अतका सुंदर सुंदर गीत हे, अरपा पैरी के धार, वो गाना ल सुनबे, पूरा छत्तीसगढ़ दिखथे। मोर संग चलव, ये गीत मन ला सुन। अगर ये मन ला नहीं सुना, छत्तीसगढ़ी सुने के मन हे ना, हाँ, हमर कविता वासनिक दीदी गाना गाए हे, बड़ा सुंदर सुंदर गीत गाए हे, ओला सुन। अउ का गीत गाए हे? हो गाड़ी वाला रे, ओ, पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला, पता ले जा, ले जा गाड़ी वाला रे, मोर गाँव के, मोर गाँव के पता। ओ गाड़ी वाला रे। वाला ल कहाथे, वो गाड़ी वाला ल, ये गाड़ी वाला नइ कहाथे, तुम्हर गांव के बइला गाड़ी वाला, तुमन ये गाड़ी वाला ल कथो, वो गाड़ी वाला ल बता। हाँ, गाना मन ल पहिली सुन ले, कोन गाना कइसे, जइसे कि नीलकमल वैष्णव गाना गाए, कइसे गाए? टमड़ौल होगे जी, चिमनी बूथा गे, टमड़ौल होगे। त एक झन कइसे कहत रहा, अलकरहा गा दे यार गाना, अलकरहा नइ गाए हे, अलकरहा सुनत हे। वो गाना ल बने गाए। जब गोस्वामी जी आइस ना हमर सांस्कृतिक विभाग में, पूछेन, "एला कइसे टाइप के लिखे रहे गा, ये गाना ल अलकरहा बना दे।" अरे इसने नइ लिखे हों रे, जिसने मन देखात। ये गाना ल मैं कइसे लिखे हों जानथो? टमड़ौल होगे जी, चिमनी बुथा गे, टमड़ौल मतलब समझथो? नहीं। त कइसे, सुन पहिली। आज हमर महान संत, आज हमर महान सियान, आज हमर महान नेता मन के मरे के बाद ना हमला अच्छा संत मिलिस, ना अच्छा सियान मिलिस, ना अच्छा नेता मिलिस। ये मन चिमनी बरोबर बुगुर बुगुर बरत रिहिस। आज इकर बुझाए के बाद अंधियार होगे। ये बात ला लिखे हों, टमड़ौल होगे जी, हमर चिमनी मन बुथा गे, टमड़ौल होगे। अउ तें अलकरहा सुने हो कथा। पहिली सुन, पहिली गाना। देख, बसदेवा मन गाना गाथे त कइसे गाथे? जय हो गौंटनिन, जय हो तोर। पोखा पोखा सेमी ल टोर, आ घला मोर खाए बर डोर। तिही सियान अउ तिही धियान, तोर घर में आही संतान, मुर्गा बइला दे दे दान, जय गंगा। जय हो गौंटनिन, जय हो तोर, अंगना में राखे महिमा तोर, जय गंगा। पोखा पोखा सेमी ल टोर, आ घला मोर खाए बर जोर, जय गंगा। एला बसदेवा गीत कथे, सुनत रहो, बइठे हो ते मन। हाँ, अउ दूसरा गीत भोजली हरे, त भोजली कोन हे? डोकरी दाई हे। त डोकरी दाई करा का गीत गाना चाहिए? दुलार गीत। अउ कइसे गाना चाहिए? देवी गंगा, देवी गंगा, लहरा तुरंगा वो, लहरा तुरंगा, हमरो भोजली दाई के रिंगे आठो अंगा। आहो देवी गंगा। एला भोजली दाई करा गाथे। त आजकल के गायक मन भोजली करा बइठ के का गाना गाथे जानथो? ते लक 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 दिखथा दाई, तिरछुल धर के आथा। त डोकरी काला लक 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 दिखही, अउ काला बिचारी वो तिरछुल धर के। वो गाना ल दुर्गा मैया करा गाबे, ते लक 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 दिखथा दाई, तिरछुल धर के। वो दुर्गा मैया ल फबही, ये सियानिन ल नइ फबे। ये लोरी गीत हे वो, जइसे लइका ल सुताए त पहिली सियानिन माता मन गाए। कइसे गाए? आहो देवी गंगा। त लइका मन सुत जाए। त आजकल के महतारी मन ल त लोरी गाए बर आए नहीं। त लइका ल पाके का गाना गाथे जानथो? देखा हूँ पहली बार साजन। त लइका सुतही, दूनों कर दिमाग खराब होही, कहीं हम नींद परही। अब इसने गीत पंथी हरे, त पंथी ल का कथे, ये झंडा चढ़ाए गीत, झंडा चढ़ाए के नहीं हो भइया, ये हमर धरोहर हे। अउ कइसे गाथे? सन्ना ना ना ना। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, पइयां परौं बाबा दीन। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, पइयां परौं बाबा दीन। ए पइयां परौं बाबा दीन रात, पइयां परौं बाबा दीन। ए पइयां परौं बाबा दीन रात, पइयां परौं। एला पंथी गीत कथे, इसनेच बांस गीत होथे। अब तो बांस नइ गाय, पहिली बांस गाय वो यादव भइया मन गाय, मोहरी बरोबर बजाय बांस ला अउ सुंदर सुंदर कथा कहय। अब बांस ला कइसे बजाय जानथो? हेलो। कटही के बीरवारी, मउरत देखेंव आमा डार हो। तुलसी बिहावत देखेंव सीतापति जानकी, मुकुट खापे हे राजा राम हो। ए हो मोर राम के भइया लछमन, बोरे बासी कांदा साग हो। ए हो मोर राम के भइया लछमन, बोरे बासी कांदा साग हो। हरे हरे। मैं बांस गई नहीं हो, बतात। अब इसने चाल हे, अब तो आल्हा नहीं गाय, पहिली आल्हा गाय। गवैया जो सजस वीर गाथा रही। अब कइसे गाय? राजा रही। भागो करे सजागे, भागो करे सजागे, चार बेटा पाई जी, भागो करे सजागे। राम लखन भरत शत्रुघ्न नाम ला धराई जी, ये भुइयां के भार हरे, ये भुइयां के भार हरे, चारों भइया आई जी, ये भुइयां के भार हरे, चारों भइया आई जी। एला आल्हा कथे। एक ठन अउ गीत गात हंव। का गीत? देवार गीत। अउ जब ले देवार गीत ल गाय हंव, मइनसे मन मोला देवार ए कथे। अउ मैं देवार नहीं हंव वो, मैं मरार हंव। भगवान कसम मरार हंव। मैं कोसरिया मरार हंव वो। पहिली देवार देवा नहीं ना, वो पहिली के देवार मन साइकिल में आय, बीच के देवार मन डुगडुगी में, अउ आजकल के देवार मन पिकअप में आथे, बकायदा माइक धर के, ओकरो परिवर्तन हो गे। हाँ, ओकर देवन्नीन गोदना गोदे, अइसे गोदना गोदे कि ए जनम में गोदथिस, अगले जनम में चिन्हा जाय, ओला कहे गोदना। आजकल के मन गोदना गोदा रथे, देखे हस? चेथी म दिल छपवाय हे। चेथी म दिल, अब जेकर दिल ह चेथी में, तेकर काय ठिकाना। चेथी म दिल छपवा रहे, ये बांह म कोलिहा कुकुर ल छपवा रहे। अब ये हाथ में लिखवा रहे, "तेरे बिन मर जाएंगे," कि मर जाना, कटवा डार गोड़ हाथ ल, कोन ल बता। एक झन टूरा इसने छाती म लिखवात रहे, त बने नाम लिखवात होही का, त आजकल एक ठन मशीन आहे, ई, अइसे नहीं बा, त छाती म लिखवात रहे, बने नाम लिखवात होही का, त अपन छाती म का लिखवात रहे जानथो? दुरपति लिखवात रहे। चारा से चेथी ल दे दे। अउ एक झन टूरा इसने नाम ला लिखवात फिस फिस रोत रहे गा। त मैं केहेंव, "काबर गोदवात हस रे? पिरात हे त कल्लई अकन रोवत हस, घाव गोदर होय बर।" त मैं ओकर बर थोड़े रोत हंव। त काबर रोत हस रे? मैं ओकर बर थोड़े, त काबर रोत हस बता ना। त टूरा काबर रोत रहे जानथस? वो ह नाम लिखवात रहे। त आजकल के टूरा हे, दियार कटिंग वाला, त ओकर नाम रहे कामनी, त वो गोदैया ओला कमीनी कर दे रहे। अब हाथ ला कटवाय त नहीं सके, पेन कापी होतिस त मेटातिस, त फिस फिस रोत रहे, बन्ने बनिस के कमीनी छोई के मोला गुस्सा लागे, नहीं तो गोदना वाला नहीं कहे, गोदना काला कथे जानथो? भुजा में भुजबल गोदो, हाथे मा टारी गा, सुरता ला राखे रहिबे, आहूं तोर द्वारी गा। गोदना गोदा ले रे, गोदा ले रे, गोदना गोदा ले रीठा ले। इकर परजाति कइसे रहिस जानथो? नान नान कान हे सुरा ओकर नाम हे, मुंह सुटवा हे, पीछू ठुठवा हे। नान नान कान हे सुरा ओकर नाम हे, मुंह सुटवा हे, पीछू ठुठवा हे। दरवा दरवा घूमत हे, माछी कुछ झूमत हे, पानी म बुड़े हे, नसा म चुड़े हे, खोर खोर करत हे, विटामिन ला झड़त हे, करिया करिया पीठ हे, सहर बर ठीक हे, इहां मत पोंसो। सुरा के प्रकार के होथे जानथो? चार प्रकार। अउ काला काला सुरा का का हरे? पहिली सुरा कुकरी हरे। काकर सेती? वो कड़ा कुंका ला साफ करथे, ओकर सेती कुकरी सुरा कथे। अउ दूसरा सुरा मछली हरे। काकर सेती? वो पानी के गंदगी ल साफ करथे, ओकर सेती मछली ल सुरा कथे। तीसरा सुरा स्वयं सुरा हरे। काकर सेती? वो गली के गंदगी ल साफ करथे, ओकर सेती सुरा ल सुरा कथे। अउ चौथा सुरा कोन ए जानथो? चौथा सुरा मइनसे मन हरे। काकर सेती? ये तीनों ल साफ कर देथे, एकर मारे तीनों नी बांचे, ओकरे सेती मइनसे ल सुरा के उपाधि दे। अब आए हे देवार मस्त गात हे, का गात हे? क्या बात। सब बात में पारस पटेल हों, लेकिन आज तुंहर लबरा कला बर अउ बइठे हमर आयोजक समिति मन बर, हमर दाई ददा मन बर, जतका बइठे ते, हमर संचालक बर, अउ हमर बड़े भैया, हमर पवन चंद्राकर जी बैठे हे भैया बर, हमर महाराज जी बर, कैमरा वाला बर, माइक वाला बर, सब झन बर मैं आज पारस देवार बन जात हंव। गाना गात ले देवार बनत। अच्छा, अच्छा, सब बात बने बने, मैं आए हंव देवार, मोर देवारनिन नइ आए, मोर देवारनिन घर में। जेला जेला पैसा चढ़ा के मन हे, चढ़ा दो दाई हो, काबर मैं मांग जांच के खात हंव। मोर अब्बड़ अकन लोग लइका हे, मोर नहीं, मोर सुरा के 25-30 ठन पीला हे, आज चार ठन पीला ल धर के अउ किंजरत हे। मैं ह देवार हंव, त ए मन देवार पीला हे। इसने कथे कहात हंव देवार गाय के बेरा। ओकर भाव कइसे? अइसे गाथे, देवार ओकर गाय के तरीका हे। अब कइसे गाथे? रामे, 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 ए रामे, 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 दा, दा, दा। ये! हरि भजन नहीं गावे रे संगे, बेड़ा पारी नहीं होवय। हरि भजन नहीं गावे रे संगे, बेड़ा पारी नहीं होवय। ये दे रामे, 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 रामे। ये दे रामे, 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 रामे। आया। हरि भजन नहीं गावे रे संगी, गदहा जनम ते है आवे। गदहा जनम ते है आवे रे संगी, गदहा जनम ते है आवे। सिल लोढ़ा ला दागबे ते है, चिपो चिपो नारी आवे। चिपो चिपो नारी आवे रे संगी, चिपो चिपो नारी आवे। हरि भजन नहीं गावे रे संगी, कोलिहा जनम ते है आवे। कोलिहा जनम ते है आवे रे संगी, कोलिहा जनम ते है आवे। आधा राती खावा खावा, हुआ हुआ नारी आवे। हुआ हुआ नारी आवे रे संगी, हुआ हुआ नारी आवे। रामे, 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 हरे। अरे रामे, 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 हरे। ये रे रहा, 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 यह। ये रे रहा, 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 हरे। ये रे रामे, रामे। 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 हरे। हरे। ये रे रामे, रामे। भाई, बोल दे सियावर रामचंद्र की जय। अब देवार ला विदा करो जी। ये गीत ल सुन करके माता जी हे तउन 50 रुपया के श्रद्धा सुमन अर्पण करे हे। मैं भगवान से निवेदन करत हूँ, आपके मनोकामना ल पूर्ण करे, निरोग रखे। ले लगा। दीवान, मोक्ष दीवान, संस्कृति दीवान, जितेश दीवान, हनिया दीवान की ओर से 10 रुपए, गोवर्धन दीवान 10 रुपए, साकेत पटेल, लव पटेल, खिलेश पटेल, लीसा पटेल की ओर से 50 रुपए की राशि, कुमारी नूतन, अक्षय यादव की ओर से 20 रुपए की राशि आपकी ओर से भी मिला है। हम देने वाले और लेने वाले दोनों को बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद ज्ञापित करते हैं। सुरजाबाई सिन्हा 20 रुपये, दिनेश्वर गिरी खमरा मुड़ा 50 रुपये, राम खिलावन निर्मलकर की ओर से 30 रुपये, संतु सिन्हा, गणेशी सिन्हा दिए हैं 20 रुपये का चिन्हा, कार्तिक सिन्हा 20 रुपये, लगी है इनाम की झड़ी, पीतम सिन्हा, पीतम्बर सिन्हा की ओर से 20 रुपये, चांदनी सिन्हा 10 रुपये, सुभिया बाई निषाद की ओर से 10 रुपये, संतराम खड़िया, थामेश दुर्गा खड़िया की ओर से 50 रुपये, पंचूराम 20 रुपये, गुप्तदान 50 रुपये, मंच संयोजन समिति 70 रुपये, गंगाराम साहू हिंछा से 20 रुपये, चेतन